बेरा ना, चाह का टेम हो रहा सै अर चाह का टेम पर लिकड़ के जाएगी। कड़ै गई प्रिया? आ जा भाई। कड़ै, रसोई में कोनी, कड़ै गई? मैं चाह की बाट देखूं हूँ, न्यू नाम लिकड़ के गई थी। लपरो तो सै, हांडती होगी चुगली चाटी लामती। तो पूछ ना लिया कड़ै जा है, क्यांतर जाण दे थी माँ तू? बेटा, तन्नै बेरा सै ना, बोलती है न्यू पाड़ण बाजै सै। इतने पाड़ण कोनी बाजै माँ, तू कह तो दे। मेरा ना मानै कहणा, अर तू कह दिए भाई, मैं कहूँगी ना तो राड़ बधैगी। किमे ना बधै, बता गई किसे गई है? मेरे तै ना कह के गई वा, मैं तो न्यू बाट देखूँ हूँ, आ जा तो माड़ी ही चाह बणा देवै। चाह तू रहने दिया रे माँ, लस्सी लुस्सी ले लिया कर। लस्सी इन दिनां में कित मिलै सै बेटा? पीणी हो तो खूब मिलै ना, अपने घरां ना जमा ले। हाँ, न्यू तो करे दूंगी भई, थोड़ा हा दूध की अपना दही जमा दूँ। गर्मी हो रही माँ, तू ऊपर चाह मरेगी। भाई, चाह की तो थोड़ा हा इस उम्र में ललक उठै ही है। ना पिया कर, गैस बणावै खामखा तेरा फिर। सर में दर्द हो। के करै बेटा? ठीक सै। और मैं तो ठीक हूँ, तेरी तबीयत ठीक सै इब? ठीक सै, मैं एक बार ऑफिस में जाऊँ था, मैं बोल, रोटी राटी बण गी वहाँ तो। देख ले, बाहर लिकड़ के ना किसे कै बैठी हो तो उसकी आवाज पिछाण में आए जावेगी। कड़ै गई थी? कितै ना, ठंडा पाणी लेण गई थी। वो अपणा फ्रिज सबेरे का चाल रहा है, पर बेरा ना क्यों पाणी ठंडा ना कर रहा। फिर इब आप ऑफिस में जाओगे तो मैं सोची टिप्पण गैल ठंडा पाणी घाल दूंगी बोतल में। लपरो करण गई, उड़ै बातां ताणा, माँ नै बता दी। बोली सबेरे पहले लिकड़ ले, चुगली चाटी करण गई किते। सबेरे पहले कित चली गई, आपका टिफिन बनाया, पैक करया, 5 मिनट भी ना हुई मन्नै तो। और फिर जाएड़ा आदमी न्यू थोड़ी अपना ही काम करके आ जा दो। आ जा, जाएड़ा। तो किमे बात भी? बात तो सारी है, आप माँ नै समझा कोनी सकते के? हाँ, मैं माँ नै समझाऊं? और कौन समझावैगा? मैं तो आप तै कह सकूँ, माँ गेल तो मैं लड़ाई नहीं कर सकती। के कह दी माँ नै तेरे तै? माँ नै के दी, कहीं न्यू पूछो। सारा दिन तो मैं घर का काम करती रहूँ, ऊपर तै उसमें छिछरबाजी झाड़ती रहवै है। या कुछ किमे कही भी होगी तेरे तै? बात तो सारी बता दी है, फिर न्यू कह किमे कही भी होगी। अच्छा, तेरे तो वा बात सै, माँ की आदत सै, छोटी मोटी बात तो कहंदी रहा करे, हमने भी कह दी है। ताती रोटी दे दूंगी ना, जब तो न्यू कहेगी, "ठंडी क्यों नहीं लाई?" मन्नै के मारेगी जला के, और ठंडी दे दूंगी, न्यू कह देगी, "अटका के मारेगी के मन्नै, जमाई देख के राजी कोनी।" या कोई बात कोनी होती जी, समझा दिया करो थोड़ी बहुत माँ नै। मन्नै तो इसा किमे देख्या कोनी, और देखता तो माँ नै कह भी देंदा मैं। आपनै के कुछ दिखै है? आपनै तो बस आपकी माँ दिखै है, मैं चाहे किमे भी कहती रहूं। अरे तो मैं या तो कहूँ, अगर मैं ये चीज देख लेंदा ना, तो इसा किमे कोनी, जो गलत है उसनै गलत कह दिया करूँ मैं। आप मन्नै कोनी देखते के? सारा दिन माँ के आगे पाछे हांडे जाऊं काम करती, माँ की सेवा करती, आपनै वा चीज कोनी दिखती के? ठीक सै, दिखै है। माए! हाँ। आड़ै एक बार। के बात होगी? तू न्यू बता माँ। हाँ। जब मेरा ब्याह ना होया, उसतै पहले न्यू कहा करती कि भाई तेरा ब्याह हो जा, तेरी बहू आ जाएगी, उसके लाड लड़ाऊंगी, मैं तो तेरी खुश रहा करूंगी, मन्नै बोलण बतलाण खातर मिल जाएगी। तो इब के दिक्कत आई माँ? दिक्कत के होती? सारा तो घर का काम करण लाग री। अरे फिर तू छच्छर छाट दे, बताओ। काम तो करे है, बहुत ढीली सै या। तो माँ इसनै के शुरू तै आवै था, धीरे धीरे कर लेगी। अर माँ, इब मैं कर तो देऊँ, अपने घर तो मैं कुछ भी ना करया करती। ठीक सै, रुक जा तू, बात करण लाग रहा हूँ ना। कर लो। बता माँ, के दिक्कत आ रही है? अरे दिक्कत या है, मैं न्यू सोचूं चटक पटक काम करे या। माँ, न्यू ना होया करे, आपां नै होटल खोल राख्या है चटक पटक करने? अरे घर के काम कितने कर लो, ठीक है? तो फिर? मैं खाली घर की साफ सफाई करके किमे सिलाई पिलाई का काम करे, वो कोनी करने इसने। बालक सै, कितनी उम्र हुई इसकी? तो इसे का फायदा है इसमें भी। तो मानो। काल नै किसे का मुंह का ना देखना पड़ेगा। इब तो मैं हूँ, मैं करके दे दूँ हूँ, बाद में। तो कोई ना माँ, या तो कहूँ, धीरे धीरे सिखाओगी, सारी चीज सीख जाएगी यार। तो पर प्यार तै न्यू नहीं है, भाई खुद बता दे, रोटी लिया है उसके ऊपर सुणा दे है, पानी लिया उसके ऊपर सुणा दे है, न्यू थोड़ी होया करे। ले, इब शिकायत लगा दी। तो माँ जो बात सै वा तो बताई इसने, वो शिकायत थोड़ी है, सच्चाई है वो माँ। तो कहूँगी के तू इतनी ताती रोटी दे दे है, मुंह में ना जावा। ए माँ, पहले ना खाया करते, हम भी तो खाया करते, तू जिसी दे दिया उसी खा लिया करते, कदे हमने कही है? ठीक सै रे, मेरे में कमी काढ़ेगा तू। कमी ना काढ़ता, मैं तेरे तै न्यू कहना चाहूँ, माँ प्यार तै मिलजुल के रहा करो। या चाहवै न्यू थी, माँ बेटा की हो जा। तो अपनी होगी, इसके चाहण तै हो जाएगी सारी बात। मैं तन्नै कहण लग रहा हूँ बस ये। तू मेरे स्यामी कदे नहीं बोल्या, ये बोलण लग रहा। तो माँ स्यामी कड़ै बोलूँ, के तो सच्चाई बात बताण लग रहा हूँ तेरे बस वो, और के। ठीक सै भाई, सही कह रहा। पर थोड़ा आगे ध्यान रखो माँ, जिसी बना दे उसी खा लिया करो, बता के टोटा पड़ा अपने। हाँ, चाहे काची बना के दे दे, खा के ना पेट में दर्द। हाँ, मैं भी तो खाऊं सूं, मन्नै तो कितने काची दिखी। तेरा तो बहुत ध्यान रखे है, इसनै बेरा है, जे कोई कमी काढ़ दी ना, फिर सुणने मिलेगी। इस बात तै तो माँ तन्नै खुश होना चाहिए। कि सारी चीज मेरे तै बढ़िया ढाल करे या, मेरा बढ़िया ध्यान रखे है। और तू ए तो कहा करती माँ, इसी बहू आ जा, उसी तो आ रही है। तेरा ध्यान रखे, अच्छी बात सै, गैल मैं भी हूँ, मन्ने भी किमे समझाया। मैं एक बात कहूँ तने, मन्ने इन बातां तै न्यू महसूस होगा, जो लोग कहा करें ना, एक औरत ने देख के दूसरी औरत जलन लग जाए, वा ए चीज तू करण लाग रही है। अरे मैं क्यों जलूंगी? मैं तो खुश हूँ, तेरा घर बस गया। लेकिन है ना, गली में न्यू होना चाहिए, बहू आ रही है तो मंजू का आ रही है, खूब सेवा पानी करे है, घर बार बढ़िया चला रही है। माँ, लोगां के हिसाब तै नहीं चाल्या जाया करता, ठीक है? यार कोई नाम मिलना है तो अपने घर नहीं न्यारी बहू आ रही है, अपना काम बढ़िया चल रहा है, वह देख। ठीक सै। ठीक सै माँ, का ध्यान दिए इन बातां का। इब तो होगी राजी। देख माँ, तू उसने सुनाण लाग रही है सारी बात। हाँ, मैं तो मुंह के चेपी लगा लूं। कितनी देर तै बैठी है, एक बार चुप करी थी, उसे टाइम चुप होगी वा। या तेरा आगे सूधी बने है, आगी बात समझ में? ना, मैं पीछे तै भी आऊँ, मैंने तो कितनी आवाज सुनी थी, देखी इसकी। कोई ना, बेरा ना। बता दूंगी आगे। बेरा बात, तू बदल गई माँ। मैं तो भुंडी लागूंगी तने इब, तने संभालण वाली जो आगी। ठीक सै माँ, कोई ना, कर लो काम। माँ। सुन ली होगी। कौन था मैं? देख लिया, बुरा मान गई ना। बुरा के मानना था, आपने तो सच ए कही थी माँ तै, और माँ ने सारी बता दी। आजकल सच्चाई सुन के कोई राजी कोनी, ठीक है? अरे आगे तै तू भी या ए कोशिश करी, मन्ने माँ तै किमे नहीं कहनी पड़े, थोड़ी मोटी तू भी सहन कर लिया कर। मैं माँ के आगे बोलती भी कोनी, आपने इस बात का बेरा है। इतनी इज्जत राख, आगे तै बोलना भी नहीं है। आज मैंने कह दी, तन्ने ना बेरा, सारे लोग कहेंगे, ब्याह के बाद इतना बदल गया, माँ ने उल्टे जवाब देवे है। माँ ने भी तो समझनी चाहिए, हम कत्ती समझे जाओगे। कोई नहीं, एक इंसान दब जाया करे, जरूरी कोनी माँ दबे। ठीक सै। बैठ जाओ, किमे पानी पुनी, चाय चू ले आऊं। चाय पीऊँ सूं मैं। तो खेत में जाऊँ, रोटी बना लिए, आ खा लूँगा। ठीक है। आए बेबे, तेरी बहू तो बहुत अच्छी, देखिए बोतल में ठंडा पानी घाल के दे है, हैं? हाँ, दूसरे की थाली में घी घालण लग जाया करे। मन्ने तेरी कामल लागे सै। के कामल है बेबे, तन्ने कोनी बेरा, घणी चापलूस बणे सै वा। उसते दो बात कह दूं ना, जब्बे छोरा ही कान भर दे है। अच्छी बात सै ये? बेरा या बोतल क्यूकर ल्याई सूं? पेंशन मिली, हाँ। अपनी बोतल ल्याई। रात ने गला सूख जावे, रुक्के मार मार के ना मेरा गला सूख जावे, फिर बोले नहीं माड़ी सी भी। इब इसा है, अपना पानी राखूं साथ में। नहीं बेबे, लागे तो कोनी इसी। वा तो बेचारी भाज भाज के काम में लाग गई थी। यो ही तो बहम मारे सै दुनिया ने। मैं तो देखूं हूँ, बता, बहम किस बात का? तेरी बहू जिसी तो मैं न्यू कहूँ सूं, मेरा आ जाती ना तो गंगा जी में नहा जाती। और मेरी बस बूझे मत ना, भीतां कै भी कान लाग रही है, बताऊंगी ना तो कीड़े है झड़ेंगे। भाभी राम राम। आगे देवर, राम राम। और आगे ठीक सो? हाँ, ठीक ठाक है। तम सब दिन इसा के है थारे धोरै बतलावण नै, म्हारे मर्द माणसां धोरै कती नहीं। दो जनानी जड़ै कट्ठी हो जाएंगी ना, उड़ै लाग जाएंगी और उनकी सांझ हो ले 24 घंटे तो उनकी बातें खत्म ना हो गई। फिर म्हारा सूट पहर ले तू, लुगाई बन जाएगी। और किसी बात करे भाभी, मैं तो न्यू कहूँ, अक मखा थारे धोरै इन बहुआं की चुगलियां तै न्यारा और कोई मसला कोनी है के? देखिए, अपने दुख बांट लेवां एक दूसरे तै कह के ना, आपने अच्छे कोनी लागते के हम? क्यां का दुख हो गया थारा? दोनों ही पेटा ही पाक रही थी मैं। वो भी म्हारी पट रही सही से, म्हारे बात करां सां ना, सगी ना बनती दौर जिठानी की। हाँ। तो फिर दुख के हो गया थारे, न्यू बता, तेरा धणी जीवण लाग रहा, तेरे बालक रे, ब्याहे गए, सुथरा काम कर तेरा, किराए के ढूंढ में तू पड़ी कोनी, के दुख सै बता? सब किमे बढ़िया। हाँ। फिर या बहू आ रही है, या तो बढ़िया कोनी। ले, देख ले भाभी, इसके तो वही पाड़े हैं। ले यार, जब कदे तेरे आगे, कदे मेरे आगे। बेबे, या ही बात रहती। तेरे तो सरपा आदमी सै, ये माथ कटाण आला, दो बात कह भी देवेगी तो ओज में बोलेगा। मन्ने देखा ना, मैं किसने कह दूं? तो बेबे, इतनी बढ़िया बहू आ रही है, फिर भी तू नू रोवेगी तो रोवेगी। ए मंजू, बढ़िया है तो कोनी, जब तो उरे बैठी सूं बेवारसी। आड़ै बैठी है, तन्ने देखे ना, अगली के मैं कहती ना और ना, कित्ते हो जाएगा, तू घूम फिर आवे है, बोल बतला ले है, ना तो आजकल की बहू सासू आगे नकेल घाल दे है, गेट तै कोनी बाहर लिकड़न दे, काम करवावे है उनते। देवर, हांड के जरूर आऊं सूं, फिर वो ए पोथे छोरा आगे पो देवे सै। कोई बात ना, जब के बात होगी, छोटी छोटी बात सै, और तू बार बार मैं न्यू कह के मैं एकली सूं, और ये बात कह के तू बार बार में मन्ने मेरा भाई याद आ जाए, फिर तू भी दुखी हो है। मत याद करया कर, जिक्र मत करया कर। क्या मैं एकली हूँ? हम सब रहे जब। बता यार, हाँ। तेरी बाण कैसी, तेरी दुरानी रही, तेरा देवर रहा, बालकां बराबर तेरा। बालकां बरोबर सै, मैं मानूं सूं। फिर ठीक सै, जो ना बूझोगे मेरे तै वो ही फायदा में रहोगे। तो बेबे, तेरे तै क्यों बूझ्या करूँ बात? नुए तो बूझ्या करूँ, अपने मन में लेके ना बैठे इन बातां ने। गुमड़ा सा ना पाके यो भीतर ही भीतर। ढीमरा पाक रह्या है, यो पथरी का दर्द उठागा, ना तो रोण जोगी और ना बोलण जोगी। छोरा कामल सै मेरा, वो मन्ने बूझेगा, माँ के ज्ञान सै? फिर बहू मेरा मुंह तै ना बोलती, एक महीना हो गया। तो थारा देवर रह्या, इन्ने बताओ ना, दवाई पाणी जो लेके आणी है। किते दिखा बड़ा और हो भाभी, तू कदे तक मैं बताती कोन्या है, बताई मन्ने सपने हो तेरा पथरी का दर्द है, मन्ने कह दिया कर, यो मेडिकल रह्या, बैठा के तन्ने अपनी मोटरसाइकिल पे गेल जब भी दिखा ल्याऊंगा, दवाई दवा दूंगा, 12 बार नहीं हो जाएगी ना कती। देवर, समाज में जीवणा सै ना, तो सोच समझ के ही बात करूंगी। तेरे आगे तो बतामती सुथरी लागूंगी, अर जब मेरा देवर तै बताऊंगी ना, तो दुनिया के बेरा के के मुंह बनावेंगी। बेबे, दुनिया की क्यों चिंता करे है? दुनिया हमने खाण ने थोड़ी देख जा है, हैं? अपना घर देखना हमने तो। बता, सही कह है, इतनी चिंता मत करया कर भाभी तू। और दुनिया है ना, वो सुखी है ना, उसने भी देख के बात बनाओगी, वो दुखी सै, उसने भी देख के बात बनाओगी। और जितना रोला सै ना, जितना रोला बाहर के गेल्या कोन्या, घर भीतर माणस जो रहे ना, उन्हें गेल्या है। और अपने की गेल्या जीत के भी हार होया करे। देवर, ऑफिस में तो छोरा आवेगा ना, भीतर बड़ण तै पहल्या वो छोरा की गैल कलेश कर देवा सै। छोरा न्यू कहेगा, माँ मैं के करूँ? बेटा झेल ले, कोई बात कोई नहीं। कोई बात ना, जिसी आगी, जो पल्ला पकड़ रही थी ना, स्याणी वाए आया करे। जन्म, मरण अर लगन, ये तीन चीज इंसान का कती हाथ नहीं। कोई बात ना, ये अपना करो, साधो भाई। ये बहू तो एक का आवेगी, दो दो तो आण तेरी न्यू तो सेना के मेले में गए, अर भाई तू जा ले जा, मन्ने वा दे जा, बहू बदलवा के नहीं ले जाया करती। तो ये बात बहुआं की गलत सै। हम भी हाँ घर में, म्हारे तै भी किमें समझे, म्हारी कदर है कोनी कती भी। थारी ये कदर सै, चिंता ना करे, ये मन ने और बैठा ले तुम अपनी। ये तो नू सोचे हैं के है ना, म्हारा बेटा ने अपनी कती नू काबू में कर लेवां, सब किमें इनका हो जा। कोई काबू में ना होता, ठीक सै, भगवान जिसे दिन दिखा उसे देखने पड़ेंगे, जो कर रखा नू रहना पड़ेगा, ठीक कर चाहे नहीं कर। ईब आपां बैठे सां ना, जब ईब किंघे है तो आगी, मैं न्यू कहूँ सूं सांझ ने तू देख लिए के रोला मचेगा। ले बोल, अपने घर का आदमी गैल बैठी है, पड़ोसी गैल थोड़ी बैठी है, क्यां तै कलेश करे? कोई बात ना, के मैं चा चू भी प्याई सै कि नहीं, इतने भागवान है। न्यू बैठा रखी है, इतने थूक के गुलगुले तार नू बोल ली के गर्मी हो रही है, चाह कोनी पीऊं। मेरा लीवर में दिक्कत सै देवर। तो लस्सी पी ले, रोटी खा ले, रायता खा ले। लस्सी पी ली तो गोड्यां में बाज आवे सै, इन पायां तै ऐन हो जा सूं मैं। चाह तू पीवे ना, सीत तू पीवे ना, दूध तन्ने सेधे सै, रायता तू खावे ना, फिर के हवा खा के फूल रही है तू। दूध पी लिया तो दस्त लाग गए, लस्सी पी ली तो गोड्यां में दर्द हो गया, अर देवर चाह पीऊं सूं तो लीवर में दिक्कत है। भाई थारा मैं तो मरण की ना जीवण की। थारा दोनों का यो काम सै, तम चलती फिरती बीमारी की पोटली सो, तड़के उठ के किते तो 1-1.5 किलोमीटर घूम के आओ, पैदल चलो, बड़ा शरीर हलाओ डुलाओगे ना, एनु मार के चौकड़ी धमचक्का है, तम बैठ जाओ पलंग के जी पर, तड़के सांझ ने उठो सो तम ठीक होगे भाभी नु। थारी माँ थी ना जो, हाँ। जापा हमने तो मारिया का काढ़ा 2-2 महीना, और हम 10 दिन रहने दिया, 10 दिन में तो हम काम लगा दिया। और हमारा शरीर थोड़ी है भी हो। ठीक सै, कोई बात ना। एक काम करिए भागवान, तू दो घूंट चा मेरी खातिर तो बना दिए, मैं बैठक में लोट्या हूँ, भाभी देखी तो मैं राम राम करण आ गया था, मैं दो घड़ी थोड़ा लोट लूँ, है, आ गया। ठीक सै। अरे तेरी चप्पल पैर चला भाभी, मैं तो के बात, कम तो दिखना नहीं शुरू हो गया। तो देखिए बता, मेरी चप्पल में इसमें के फर्क है, देखिए। तो थमने बेरा कोनी। मर्द मानसा कैसे खड़ा हो। तो थारा बाप देखण गया जब कोनी दिखी थी, 6 फुटी बहू सै। अच्छा, फिर तेरे में कमी के सै? तू तो बहुत सुथरी सै ना, लांबी ठाडी सै ना, ठेलम ठेल सै ना। हाँ, न्यू रे, एकदम चक्का ही। ठीक सै। अच्छा, भाभी, राम राम। ठीक, राम राम देवर, राम राम। देखिए बेबे, ठीक सै, भगवान मैं तन्ने कहूँ, मेरा देवर की जिंदगी लगावे, तेरा सुहाग भाग बण्या रहवे। और बेबे, न्यू बोलती बतलाती रहिए, मेरा टाइम पास कट जावेगा। बेबे, मैं तो थारे साथ न्यू ही रहूँ हूँ शुरू तै ही, ठीक है। इब बेरा ना के होगा, ये बहू इसी आ गई। हैं? भीतर बड़न के भी चोर सां, ना तो घर न्यू शीशा हा चिमक्या करता, इसा राख्या करती री, इब बस कुछ ना कहती, ईब, छोड़ दिया। ईब के एक काम तो 10 घंटा में करे हैं, और फिर फोना ने लेकर नू बैठ जाएंगे, लेट कर नू फोना ने देखी जाएंगी। न्यू देखेंगी, कोड पर म्हारे खसम हमारा हम पसरा। अरे काम की कहते, हाँ, मन्ने तो सारा काम कर दिया, कितना ए इसके गैल लाग के करवा लूँ काम, कोई गुणशान नहीं इसके। माड़ी देर छोरा बैठ जावैगा ना तो तलामिली लाग जा सै बहू कै। फिर भी बेबे, तेरी बहू बढ़िया है मेरे लिए तै, चाहे किम्मे कहिए। घी शक्कर, मेरी बढ़िया सै तो ठीक सै जीजी। ले, तेरा मुंह की कहणी पार होवै, जो मेरी बहू बढ़िया बणै। बढ़िया है मेरे लिए तो, ठीक है। ले, चाय बना दूं, चाय पी लिए। बना लिया। हाँ। और ले इसने धर दिए ठा के ना। सारे गमले सुखा दिए और मन्ने कही थी इन, आगी माँ? देख रहा सै बेटी। किम्मे ना माँ, पर तेरी भी कोई गलती कोन्या, सारी चुनड़ी फाट गई। मैं न्यू कहूँ थी, चाल आज मणियारी कै चालां, तू दो चार चुनड़ी भी ले आइए। और देख, 2-3 महीने हो गए चूड़ा पहरा, यो भी बदलवा ल्यांगे, आजा। अच्छा, पूरा रुपये न्यू पे क्या लागै सै? अपणे गाम तै मंगवा। मेरे गाम तै क्यूकर माँ? हाँ, तन्नै क्यों बेरा? त्योहार पर कदे तू जाणै ए कोनी, अक मेरा यो सीधा कोथली भी आवेगा, उस टाइम पर तो तू इसा मुंह लेके खड़ी हो जावेगी। माँ, समझ गई मैं, सामण की कोथली की बात करो ना थम, पर माँ थमने बेरा है, माँ बाबू न्यारे पटक राखे हैं, भाई भाभी किसे कर्म के सै नहीं, तो वे कित तै करेंगे बूढ़े बेचारे। मन्नै ना बेरा, क्यूकर ए भी द्यो, अगड़ बगड़ की सबकी कोथली आवै सै, अर घर में दूसरी बहू और भी आ रही सै, उसकी भी आण लाग रही है। नाक मेरी कट्टै सै, अर ईब के ना कोथली नहीं आई ना, तो मैं बर्दाश्त नहीं करूंगी। माँ, थम भी तो देखो, मैं न्यू सोचूं, मेरी कोथली के सामान में जितने रुपये लागेंगे, उतने रुपया तै उनका गुजारा होगा घर का। अर माँ, के धरया इन सब में, किम्मे ना धरया। मेरे लेखे से डोबरा लेके न मांगे, मन्नै ना है उनतै कोई मतलब, मन्नै चाहिए कोथली। अर नहीं आई ना तो चुटली पकड़ के ना बाहर फेंकूंगी, फिर बड़े आ जाएंगे तेरे माती। माँ, थोड़ी तो समझ तू, किसने चाव ना होता अपनी बेटी के फर्ज पूरे करण का, अक त्योहार बार मनाण का, पर किसे की मजबूरी हो, वो कित तै कर दे। बहू, ये आंसू ढलकाण की जरूरत ना है मेरे आगे। यो 12 महीने में त्योहार आवै सै, उसमें भी ये है ना सीधा कोथली नहीं देंगे ना तो डूब के मरण का राह है उनका। माँ, डूब के मरण का तो राह सै ही उनका, बस रामधीड़ा ठांदा ही कोनी, बाकी कोई कसर ना छोड़ राखी। हाँ, तन्नै ठावैगा, कोसण लाग रही है हमनै, अक या मर जावै अर फिर मन्नै कोई कहणिया कोनी। के बोलण लाग रही है तू? मैं तो तेरी बातां का कदे बुरा भी ना मानती, चाहे तू किम्मे कह ले। बुरा क्यूकर मानेगी? मेरी आण लाग रही कोथली, गट्टे गट्टे खा जावै, तन्नै शर्म कोनी आवै? किसे का आवै है ना, तो उसका लटकेरा दूं भी कि मैं, और जब मेरे भी ना देवेंगे, तो मैं कित डूब के मरूंगी? अच्छा, अपणे आला फोन चलाई इसके लिए, मेरे आला छेड़। अरे, तेरा पुराना फोटो देखूं, देख। इसने देख। अरे, तन्ने देख, कोई बता दे। बदले है भाई, फेस तो बदले थोड़ा थोड़ा यार। फेस इतना बदल्या करे? कितना? पिछाण में तो आवा आदमी। भाई, तेरा उठा के देख ले पुराना फोटो भाई, समझ में आ जाए तेरे सारी बात। मेरी तो शकल सुकल फिर भी लागे है, तेरी तो अलग है। ये तो पूरा उग्रवादी हो रहा है। खुद की किसे ना लागे मेरे भाई। ठीक। कोई नहीं। चले जा यार, कॉलेज टाइम तक। बेटा संदीप है। खांस क्या होता, सारे वो बैठी है। अरे बेटा, या है, मैं सोचूं था। अरे बेटा, हम बैठे था। इसी रह के करो, यो खांसी खोर रात ने मेरा है, उम्र होती जान लाग रही है, ते गेल लाग ले कई बीमारी है ना। और बेटा, ठीक सै बेटा, मेरा बड़ा जी राजी हो जाए है जब मैं तुम दोनों भाई है ना, हंस हंस के बोलते बतलाते देखूं। हम तो शुरू तै न्यू आता था मेरा। बिल्कुल बेटा, देख इसा राखियो अपना व्यवहार प्रेम जिसा मेरा था। ठीक सै, हम दोनों भाइयां का इतना प्रेम था, इतना प्रेम था, दुनिया न्यू कहा करती, कसम खाया करती, म्हारे नाम की मिसाल दिया करती। अरे बनवारी, हर की तरियां रहना सीख लो, दो भाइयां में कितना प्यार होया करे, उन तक में सीख लो। अरे बेटा, न्यू तुम अपना राजी राजी। बाबू, हाँ। थारे ते भी ऊपर करके दिखावांगे, और बता। ना, बहुत अच्छी बात है। न्यू बता चाचा, हम तो दोनों सागी भाई थे। हाँ। और हम चाचा तवा के हो गए। अरे तुम सागे जो भाई और उन ते ही बढ़ के हो मेरा बेटा तुम। तो देख ले तो फिर। हाँ, अच्छी बात है, न्यू कहा करे बेटा, चालना राह राह से फेर क्यों ना और बैठना भाई भाई का से बैर क्यों ना हो। क्या सच्ची बात है। अरे भाई, मैं तो जगह जगह देखूं, तन्ने बेरा है बेटा, पंचायती माणस हूँ, गाँव राम के फैसले भाई ये भी करने पड़े हैं। पंचायत में जाऊँ, रोज की रोज मुकदमे रहे हैं। या तो सही। आजकल ये आवा नहीं लाल लुगड़ी आली, ये 1 मिनट में माँ बेटे की, बाबू बेटे की, भाई भाइयां की, 1 मिनट में पाटत करवा दे बेटा, तम मत पड़न। बाबू, वे अपनी जगह है और हमारा भाईचारा अपनी जगह है। हाँ। अगर किमे बात हो जाए ना, उनका के बार हम सुन लिया, हाँ, पर बाद में हम न्यू कहनो। बस, कती इशारा राखियो बेटा, अर जनानी जनानियां का के बखाणा। बेरा बाबू। कहेगा, हाँ, ठीक सै, तू ठीक सै, तेरी बात ठीक सै, जो अब म्हारी बात माने कोन दा, चाचा, बीच में। हाँ। दूर साइड में। लुगाई तो बैल की ढाले है, जड़न चढ़ाओ, उड़न चढ़ जाएगी। हाँ, बस। ठीक सै मेरा बेटा। मेरे तो रखी है भाई, ले दे गया। भाई, थारी जोड़ी बनी रहे राम लक्ष्मण की तरियां बेटा, तुम अपने दोनों भाई एक दूसरे के लिए न्यू अपने हंसते बोलते रहो बेटा, यो ए धन सै मेरे धोरै, झूठ नहीं बोलता। टेंशन ना ले चाचा, हाँ। हमारी ओर तै कभी दिक्कत ना हो। और वो भी थारे दिए हुए संस्कार सै, हाँ। हम कौन से अलग चालांगे? ना, ठीक बात सै अक्षय बेटा, और कत्ती न्यू मत सोचिए तेरा चाचा सूं, और संकोच करे मेरा बेटा। देख, वा बात ठीक सै, तम दोनों स्याणे हो रहे हो, कमाओ हो भाई, ठीक सै अपना सारा काम बढ़िया चला रहे हो, पर फिर भी बेटा कितै कोई राय की, कोई बात की, कि मैं पैसे दे ली, क्या है की जरूरत हो ना, न्यू मत सोचिए चाचा है, न्यू सोच लिए मैं बाबू है। मन्नै कदे फर्क है, तो ऐसी ना, बात कती नहीं। बेरा नी आज तो पहले पूछ के करा। बाबू बेरा नी के खा गया रे, आज इसी सी बात करे। बेटा बस के बताऊं, मैं तो तन्नै बेरा बाहर भीतर लिकड़्या रहूं किते न किते, तब मन्नै आज हफ्ते 10 दिन में जाके किते देखे हो ना कट्ठे। मैं तो भूखा मरूं था, ये भूख भी भाज गई है, ले तमने देख के। तो भाई, वो देखता है ना, हम तो सांझ नै देख ले तो कट्ठे पावांगे। बेटा, सवेरे देखो तो कट्ठे। तमने बेरा है बेटा, मैं बखत तो सो जाया और तड़के बखत तो उठ के चाल्या जाया करूँ, है ना? बाकी मन्नै थारी आवाज तो आई जाया करे, तुम कमरे में बैठ के हंस्या करो ना। मैं कहा, ठीक सै, बोलने दे। हम 2 साल अलग रहे बस, खाली 2 साल। हाँ। क्यों? मेरा तो कॉलेज है भाई, पिछली क्लास में था मैं, भाई अगली क्लास में था, बस यो कारण पड़ा था, और बाकी हम सदा इकट्ठे रहे। ना, ठीक सै, ठीक सै बेटा। अच्छा, एक काम करिए अक्षय। बेटा, ये बोड़िया ने कह दिए, और कह तेरी माँ ने कह दिए, मैं बैठक में बैठा हूँ, दो रोटी उड़े पहुँचा देगी, है? कोई ना बाबू, तू आड़े खा ले, आड़े मंगवा देंगे। ना, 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 बालक बुलक सो तम अपना। तो हम भी तो बैठे आड़े, क्या दिक्कत है, बता? ना बेटा, अबर बूढ़े बाड्या की तो ये बैठक होया करे मेरे बेटे, ये ड्राइंग रूम तमने थारी खातर बना रखे है, हम तो उड़े पड़े ठीक सा, गेट के ऊपर थोड़ा चौकीदारा करा के हम तो। ना बाबू, परिवार में एकता होनी चाहिए। हाँ। ये चीज उन खातर होया करे, जड़े एकता ना बनती हो। ना, अपना सारे सही है, कितने बैठ के रोटी खा ले। दिक्कत कोनी चाचा, गर्मा गर्म बनवा दे, रात को जमा एक नंबर। ठीक सै मेरा बेटा, मैं उड़े बैठा हूँ, उड़े घलवा दूँ। चलो, मैं कह दूँ उससे, हैं? ठीक, रिया। बने रहो। जरा ये। राजे। ओ, राम राम जी। राम राम, और ठीक ठाक है? बढ़िया। कित जाओ हो? जाऊँ तो कित था, मैं खेता कन जाऊँ था। मैं कोथली लेके आया है। तो आ जा फिर। आ जाओ फिर भीतर। आ जा। और घर में सब सही है? ओ, सारे बढ़िया, तम बताओ। घणे दिन हम चक्कर मारे एक बार। हाँ। नैना, नैना। आई। देख भाई, ठीक है रे तू? हाँ, ठीक हूँ। तू ठीक है? ठीक है भाई, मैं भी नू करे, बताई भी तने तो आवे है। कोथली देना आता। हाँ। अच्छा, पीछा तो कोथली लेके आया है। किसी बात करो, मैं किसने नाटू हूँ, कोथली ना लेके आइए। मैं तो राजी हो रही, मेरे भाई ने देख कितने दिना में आया। हाँ, बेरा तू राजी हो रही है, ये भी इस खातर की मिल लिया अभी। हाँ, ल्याऊँ, क्यों ना, जरूर ल्याऊँ। जा। बे, इसमें फ्रूट है, काट के दे दीजिए। भाई, मन्ने बेरा है, अगर तू आया ना, तो मैं तिकी मैंने किमें लेके आया होगा। इस मारे तो पर तन्नू कर, इस खातर की बढ़िया बना दे, मैं फिर खेत में जाऊँ, इब आ जाऊँ 15 मिनट में। चले जाइयो, बाद में बतला लो थोड़ी देर, ईब तो आया है। आदमी खड़ा है कोई, बाट देखण लगा। आदमी खड़े रहे। इब आऊँ, आऊँ बोल। चल जियो, इतने दिन मान लो मेरा। नाली का बाहर था, कोई बंदा आ रहा है, जाते जाऊँ। फिर बोला, 15 मिनट बाद छोड़ा है कौन मेरा है? याद तो रह जा पुराना नाम। हाँ, चलो। कोई ना, अजय कह देंगे। ठीक है। चूल्हा के भी माटी लगानी पड़ेगी, न्यू पारना पड़े। मंजू। हाँ बेबे। के कर रही सै? के, मैं न्यू सोचू थी, इस चूल्हा का माटी लगा दूँ, मींह भी आ जा है। चलो ठीक सै। हाँ। मैं तो न्यू देखण लाग रही थी, आज के? बहू का भाई आया सै कोथली लेके ना। और आया कोथली लेके ना, और इतना सामान लेके आया है। पांच साड़ी तो बहू की लेके आया, और दो सूट मेरे, और एक थारे देवर का है, ठीक, अक्षय का भी जोड़ा बहुत बढ़िया है, और चांदी की गुट्ठी है मेरी भी और बहू की भी, और एक जोड़ी पाजेब बहू की। अच्छा रे। और के? हाय, तू तो अच्छी भागा आली सै। अर मेरे देखा ना, इसे फुट्टे करम की आ रही सै। वा हमने न्यू सोचा कि म्हारे घर क्यां ने के मैं और धका देवां। अर ले जाई जाओ सै जीजी, अर जान पाटण देवा ना। बता, के करे इसी बहू का, हैं? क्या मुंह ना फूकूं? असल में तो बहुत गरीब परिवार की है, हैं? इतना भी ना होया करे कि साल भर में सुसरा यो भी ना पूगे। सही कह है, बता, साल भर का त्योहार है, के धरती माँ टिक रहे हैं के उनके? माड़ी नीत सै। दारू पीवे सा खूब दब के ना, और वा रांडी कुछ कहवे कोई नी। हाँ। हाँ। तो कित घर बसा है, उजड़े रहा है, हैं? बहू की भी कदर कोनी उनने। ए, उनका तो उजड़े रहा सै। म्हारा ना और उजाड़ेगी वा, देखिए। तू ध्यान तो राख, ठीक है, समझा बुझा के ना। अर मेरे लिए बहू देख ना, इतना सामान आ गया, फिर भी नू कह रही है, हैं, के दिया यो मेरी माँ ने, और भी देना था, बहुत कम सै। बेबे, 12 चादर ल्याई थी पानीपत तै। उनमें तो चार चादर कोई नी। और मैं कहन लागी ना, मैं कहा, "चादर ल्याई थी, कित सै?" उरे होंगी, मन्ने के बेरा। हाँ, तन्ने के बताओ थी, पहुंचा दी आपके घर ने। मैं पहुंचा दी जीजी। अच्छी बात तो सै कोनी, इसने अपना घर देखना चाहिए यूं तो, हैं? के करूं बेबे? न्यू सोचूं, अगले त्योहार पर किसे का म्हारे भी घर ना आवे सै, तो मैं भी पहुंचाऊं, हैं? लगटेरा तो जीजी खावां सां तो देना भी पड़ेगा। इसे करम कित सै, के बेरा, आपन के काली चबा राखी है। न्यू करिए, म्हारी बहू तन्ने दिखा ना, तो उसमें ताने मारिए। अक म्हारी बहू तो यो ल्याई, और म्हारी बहू की या कोथली आई, और खूब बढ़िया आई, देखा शर्माए जा बाबा। ताने के, उसने दिखाए दूंगी। म्हारा बहू का तो यो सामान आया है पीहर तै, देख ले, आपे आग लाग जाएगी। यो भी रोग कटेगा। हाँ। कर दे इस काम ने। और नू भी देखना, खान पीन का सामान इतना आया सै, कम तै कम 5 किलो तो फ्रूट है। चट्टी सै खाण में। बता। जतन खाण का दिखा दिया ना, तो सारी बातां ना भूल के ना नू छोड़न लाग जाएगी। खाण का मत दिखा दिए, लत्ते दिखाइए, नू कह देख, ये यो, ये मेरे आए सैं, ये मेरे छोरा के आए सैं, और ये बहू के सैं। ना, ना, नू के रोक्या जाया करे, खाण ने खा लेगी, के बात सै। खा खा जाणै सै, किसे तै खुआ ना जानती। तो फिर बोली मार दिए, आपे आंख हो जाएगी। मैं तो बोली मारूंगी तो घर में वो ही रोला सै। मैं तन्ने या तो सुझाऊं सूं, और के मना तो मेरा देवर तो कह दिए। ले बोल, मैं ही भुंडी बन जाऊं उसकी नजर में, तू ना बनिए। ए बेबे, जब तेरी गैल इस तरह बात हो, तो उस बात ने मैं सुलट ल्यूं। अच्छा। मेरी बात ने तू सुलट। ठीक सै, तू चिंता ना करे, मैं आप कह दूंगी उसने भी। ठीक है, इसकी भी आ जाएगी कोथली। हो हो, मेरा तो यो डेमरा पाक गया, करड़ा पाक गया, मन्ने तो या डॉक्टर कै भेजेगी बहू। ओहो, क्यां तै दिल पे लगाण लाग रही हो इन बातां ने, छोड़ो ना। बस मेरा दिमाग पागल कर दिया इस बहू ने, मन्ने तो। बेबे, थोड़ी ही जिंदगी रह रही है। बस पागल होगी। या तो मर ए जाएगी, जे इसके गैल नू ही रहा तो। रुक जा, सिर पर पल्ला ले लूँ ना, वाए बात सै, गांव वाले भेजेंगे, वे ही सब तै घणी शेयर करेंगे। फिल्टर कौन सा ला रखा है? वही ला रखा है जो फर्स्ट। तू रहन दे, कद्दे भी सही फिल्टर ना लगाती, यो लगाया करूँ मैं। कोई सा भी लगा लो, सुंदर तो दिखते हो ना। के बात, फोन हाथ में आंदे हिंदी बोलण लाग जा है तू। और के करूँ, आईफोन ले रही हूँ, हिंदी भी बोलनी पड़े, कदे बेइज्जती हो। हाँ, सही कह, शुरू कर, चल। आए नैना, बावली होगी, के करण लाग रही सै तू? माँ, वीडियो बनाऊँ थी। वीडियो बनावे थी, चल अपना काम कर ले जाके ना। और छो में आवेगी, आवेगी तो। तन्ने यो एक काम सै, और कुछ काम में कोनी आमता तन्ने, लाग जा सै ड्रामे करने। माँ, काम तो सारा कर लिया था, फिर सोचे थोड़ी देर वीडियो बना लिया जब। काम कर लिया तन्ने, तन्ने और भी ध्यान दिया सै। ए छोटली बहू की कोथली आगी, तेरी कदे आवेगी? माँ, मैंने मना तो कर दी थी आप तै कि। के बात होगी? बेबे, छाती का पां लगा रहा क्या है? और के मना तो वा छोटली तो इसकी वीडियो बनावे सै, अर ये ठुमके जचावे सै। तो के बात होगी बेबे? काम कुम करके ना अपना टाइम पास कर रही थी दोनों जनी। मंजू, रहण दे, तू घणी सलाह मत ना दे, तेरी कोथली आ रही सै, तेरा तो ठंडा कालजा हो रहा सै, मन्ने देख। माँ, तम भी ना फालतू की लड़ाई कर रहे हो। कोथली के ऊपर कौन लड़या करे? और फिर एक बात बताओ, बाहर तो सामान बांटण की बात है, थम मंगवा लो। क्यों सुक्की बड़ाई मारण रै? हम ना लेवां या सुक्की बड़ाई। कोथली तेरे घर तै आवेगी तो बांटूंगी, और ना तो खाई जा तू, चढ़ाई जा बाहर सबका। प्रिया, मेरी बात सुन। देख बेटी, यो मान सम्मान होया करे, जो पीहर आले दिया करे, ठीक? तो काकी, मान सम्मान अपने मन तै ही तो दिया जाया करे, जबरदस्ती थोड़ी कह दूं उन तै। ये तो घणा कौन मांगे है, थोड़ा बहुत दे दे। हाँ जीजी, के इनके घर क्यां का हाड पाट रहा है? ये 12 महीने में त्योहार आवे सै, यो भी ना पुगवाया जा उन तै। तो जिसा ब्योंत होवै है, दे दे बेबे। ए, नीत माड़ी सै। काकी, नीत माड़ी की कौन सी बात है, थम बताओ? जिसा उनका ब्योंत है, उसा तो वे करें हैं। पाछली बार भाई थारा आगे आया था ना, केले अर बतासे लेके, क्यूकर फेंक के मारे थे, जब पाछे उननै आणा ही छोड़ दिया। ना माँ, जिसा उन पै होवै था, उसा तो पुगावें थे वे। रहण दे, लांडां नै पुचकारिए सही, वो तो ओडा चाहवैं थे। बेबे, तन्नै तो ना घर आए की बेइज्जती कर दी, न्यू थोड़ी करया करै, माजना सा मार दिया तन्नै उनका, फिर क्यूकर आवैंगे वे इब? तन्नै बेरा है, आए ना, वो खाली पेपर धूस ल्याए, उनमें ना था कुछ भी। फिर फेंक के मारया था मन्नै, अर त्योहार पै के सासू नणद का सूट ना हो सै? तो फिर न्यू क्यों कहा करै, इसकी कोथली आवै कोनी कदे, हैं? जिसा आवै है, अपने ले लिया कर, सर मत्थे लगा लिया कर वो। मेरा नहीं तो इसका तो लिया आवै। तो ले के आण लाग रही जिसा बणै है, न्यू थोड़ी बेइज्जती करया करै तेरे की तरियां। ठीक सै, कोनी करूंगी बेइज्जती, अर मंगवा ले आपणी। मैं खाण की टाल मारूंगी, बगड़ में तो बंटवा दे। बेटी जा, तू काम कर ले, ना दिमाग खराब कर अपणा। अरे आंसू काढण की जरूरत ना सै। जा बेटी जा। बेबे। किस तरह रोवै? कुछ ना, वो घणे दिन हो गए गाम जाए, गाम छोड़ आऊं ना, दो चार दिन रुक के आऊंगी। त्योहार पै कोए जा करै के बेवड़ी? कोई ना, तो इब्बे त्योहार आण में तो घणा ही टेम है, सामण लाग गया है इब्बे, घाल दो ना दो चार दिन। यार, किसी पागलां वाली बात करै है। बेरा है के, भाई उरै अगर किमे सामान ल्यावैगा तो माँ फेर काढ देगी, फेर फेंक के मारेगी। तो मैं चली जाऊँ गाँव, ले आऊँगी सामान थोड़ा बहुत कोथली का, तो कम तै कम मेरा ल्याएड़ा फेंकेगी तो उननै तो ना बेरा लागेगा। जा तो कहूँ, भेज दो ना। किसने कही तेरे तै कोथली की? आपनै ना बेरा? कही है माँ ने? माँ दिन रात ताने मारे जा है, किम्मे किम्मे कहे जा है, जबकि माँ नै बेरा है उनका ब्योंत कितना का है। जब भी कहूँ। तन्नै बताई मेरे तै? मन्नै तो लास्ट मार के न्यू ए सोची, घर नै चली जाऊँ अर ले आऊँगी किमे जो बणेगा वो। अरे इतनी छोटी बात खातर क्यों दुखी हो रही है? कर दूं तेरी टेंशन दूर, बावली, मौज ले। छोटी बात है या, आपनै ना बेरा, माँ के के सुणाए जा है, माँ बाबू खातर के के कहे जा है। अर जब शुरू शुरू में तो भाई ल्याया था कोथली, माँ नै इतनी बेइज्जती करी उसकी, इब वो भी ना ल्यांदा, बस उसनै तो बहाना चाहिए था, अक क्यूकर न क्यूकर पैंडा छूट जा, छुटा लिया उसनै। टेंशन ना ले, शाम ताईं का टाइम दे देगी। आप भी, कोई नुकसान कोनी होया मेरे पे जिसकी भरपाई हो जाएगी। नुकसान कोनी है, नुकसान। मेरी सुण ले, शांति डट जाएगी। डट रही हूँ मैं तो। तो बस तो, फिर कदे कोनी कहता माँ कोथली की, और बता। के बात, माँ की जीभ काटोगे? ये किसी बेहूदी बात करे तू, माँ की जीभ। और न्यू कहो कदे कोनी कहेगी। कोनी कह, माफ कर दूंगा एडजस्टमेंट, टेंशन ना ले। रोटी राटी है किमे? हाँ, बनाऊँ। हाँ? हैं के? बनाऊँ? मतलब आटा लगा के धर रख्या होगा जब मैं बनाऊँ गरमा गरम, पहले बना के धर दूँ? अच्छा, न्यू बता, मैं तो माई लेकिन करे ना। लस्सी लुस्सी? लस्सी तो कोनी आज, ल्याई ए कोनी माँ। तो माँ नै लड़ाई झगड़ा तै फुर्सत हो तो जा ना लस्सी मांगण। दही जमा दिया, दूध आवै है। और दूसरा बिसर मारो गर्मी में जैसे कि ये सूख के टीके टिकले जाना है। झोला किसा ठा रहा है? अरे मेरा साला मिल गया था, कोथली लेके आया था। तो फिर कोथली घर ना ले आओ। कुलदीप। हाँ माँ, वो मेरा साला मिल गया बाजार में, और मेरी सासू हो री एडमिट है, कोथली लेके आया था। मैं बावली बूच हॉस्पिटल में छोड़ के उननै, क्यां की जरूरत पड़ जा दवाई पानी की, और किमे दिक्कत हो जा, तो कोथली देण जा, मन्नै दे दे। सही करया भाई। और यार, खामखा दुखी हो, हमारे बात जा। घर ना आण जोगे फिर भी ना होए। तो किसी बात करे माँ, उनका आदमी एडमिट हो रहा है, तन्नै न्यू करना। फिर 5 मिनट में फांसी आवै थी। 5 मिनट लागे माँ, आधा घंटा तड़ते, आधा घंटा फिर जाण का, साधन बिना 2 घंटे खराब हो जावां। माँ, ठीक सै। या जरूरी फिर। तब बता, अगले ने इतनी सोची, एडमिट पड़ी है, फिर भी दे के जाना दे। अरे ठीक सै, धर दो, पकड़ा दो उसनै। दे कोनी माँ, उन्नै कही है उसकी माँ ने, ले भाई जाण दे, तेरी माँ तो संभला दिए, बड्डी है घर की। ले, ले बेबे, उस बहू ने दे दिए या कोथली आई सै, वो भी किसे के हाथ पुचवाई सै। तो बेबे, कोथली आ तो गई, राजी होना चाहिए तन्नै। ठीक सै, पहले भी राजी थी अर आज भी राजी सूं मैं तो। रिया। मन्नै तो क्यां में खाणी ना या, मेरा तो ऊँ भी डॉक्टर इसी बात ना करया कर माँ, तू खाण, कौन भूखा खाण का? और रविंद्र मिला था बाजार में तेरला भाई, और तेरी मम्मी एडमिट है, दिक्कत हो रही है। देख ले, के ल्याए सैं, के ना ल्याए सैं। बेटी। नहीं है, उसकी ना बूझते भी क्यों दिक्कत है, क्यों हो गया, क्यों एडमिट है। चिंता है, वो बीमार, उसकी चिंता है नहीं। माँ, तू किसी बात कर रहा है? जमाए इंसानियत खोगी के? डॉक्टर का तो एडमिट सै, डॉक्टर आप देखेंगे, हमने के मतलब? सही बात सै, आप देखेंगे। ठीक हो जाएगी तेरी माँ, और तू भी जाइए, ले जाइए भाई इसने, ठीक है? हाँ। छोड़ दूँ। घर का काम कौन करेगी, या चली जाएगी तो? आए बहू, घणा ए सामान भेज दिया, इतना तो इसका भी ना आया था। बेरा ना माँ, इब कई भाई। आए, मेरे ते भी दिखा, के के आया सै? माँ, पांच सूट तो थारे हैं और पांच साड़ी है मेरी। दो दो सूट काकी के और नैना के हैं। हाय, क्यूकर बरस्याई ओ राम? के बेरा माँ, भाई ने तो मेरे तो बताई के ना। तो तोड़ा पाड़ दिया जीजी। मेरे किसे एक सूट सै? माँ, घणे सुथरे हैं, एक एक नंबर के, सारे सिमवाओगी, सारे पसंद आओगे थमने। अच्छा, चलो। अरे माँ, टेंशन ना लेवे, इनकी बार तो मेरे ते ही बढ़िया आया है जमा। अच्छा ये। माँ, खाण पीण का सामान भी घणा ए है, चाहे सारां का बांट दिए, जितना तेरा जी करे। ठीक सै, इब के न तो खुश कर दी मैं दाऊं उनने। ठीक सै, लाख लाख शुक्रिया। अर बेबे, थारा जो बीमार हो रहा सै ना, वो दाऊं ठीक होवेगा, इब टेंशन ना लिए। ठीक सै माँ। इब तो राजी हो जा बेबे, इब आगे तो बहू ने किम्मे ना कहिए, ठीक है? बेबे, मैं तो कह के राजी ना थी, तंग पामती ना कही सै इस तै मन्ने। बस ठीक है, सारी बातां छोड़ो। चलो। आराम। ले फिर। जाना ना तो भी कर लेगा। काकी। हाँ। एक बार, हाँ, एक बात करनी माँ भाई। ठीक सै भाई, कर ले। इब तो खुश सै माँ? बेटा, मैं तो दाऊं खुश सूं, our new आई जावे तो मेरी भी आत्मा ठंडी रही जा। एक बात बताऊं तन्ने माई? कितने रुपया सामान हो गया बेरा? 1500, 2000 रुपया सामान है। सूट आवे सै एक 1500 का, और पांच सूट मेरे आए सै, माँ, पांच उस बहू इतने महंगे महंगे यार, तो कैटरीना कैफ कोनी। ये 200-200 रुपया वाले सूट आ कर कोथलियां में, 300-300 रुपया वाले। सब ने बेरा, वो आगे सरका देंगे, वो आगे सरका देंगे। सुन ले जानता है। ये भी 2000 रुपया सामान में तो इतने सुन ध्यान देगी, राजी हो जाएगी। तन्ने के बहू का जीना हराम कर रखा था इतने दिन हो गए। ये बेरा के कौन लिया सामान यो? मैं अपने पैसे ले आया। इब तो शांति पड़ गई, लेकिन ये मन्ने तो बताई भी नहीं है, अगर माँ तो कोई चीज़ छुपानी नहीं चाहिए। लेकिन सोच के देख, एक 2000 रुपया खातर कितना खर्चा अपने करना है, वो होगा जीना हराम कर रखा है। बेटा, सब तै बड़ी खुशी तो ये, अक जो तन्ने मेरे तै बात नहीं छुपाई। बेटा हो तो इसा हो, जो माँ तै सारी बात बता दे। और आगे बेटा उलाहना नहीं आओगा, मैं नहीं कहूँगी बहू तो कुछ भी। हाँ, मेरे तै बात मत छुपाइए। माँ, मैं कुछ ना छुपांदा, लेकिन सोचण की बात है, देख, एक 2000 रुपया सामान खातर बहू का जीना हराम कर रखा था। और रोज कितना खर्चा होगा ना, बताइए भाई। खर्चा की देखी जा भाई, माँ की तो इंसानियत जमा मर गई। बार बार मैं के जिक्र था, उसके घर में कोई बीमार है, एडमिट होया है, फिर भी माँ ने शर्म हाँ, तो बता, फिर भी कोथली, कोथली दिखा है। एक कैरेक्टर लगा रखी, कोथली, कोथली, कोथली। क्यों माँ? तभी तो एक औरत है, एक औरत का दर्द समझे। बेटा, मेरा बीपी हाई बना सै, मेरे बस की बात कोनी। माँ, बीपी की बात बनी। ज्ञान तो सारा है तने। ये दुनिया की लुगाई ये बात सुन सुन के ना, कोथली के चा चढ़ जाए, के कोथली माँ, 2-3 हजार रुपया सामान खातर घर ने खामा कलेश, राड़, अगले जी दुख पावे, सब कहीं मौज कर रखी है। यही तो बात है, भगवान ने सब की दे रखे हमारे। बात फिर भी हम ठीक कहो सो बेटा थम, या मेरी गलती है सरासरी। अच्छा, एक बात बता, छोटी छोटी बात, एक बात और बता। बहुत तो तन कह दी, मेरे मामा कद सी काम कोथली लेके। बता, अरे कोथली छोड़न ने हूँ आऊँगा तेरा जीवा जी। बता। बेटा, मेरी उम्र थी ना इन जितनी, ये बात ना, माँ देख, अरे मेरा बुढ़ापा आ रहा है, कौन भेजा है? तेरे नाना नानी मर गए। तेरी एक बात मान ली मैंने, लोग तने की भी से। हाँ। है, उस पर जा। बेचारे ने ब्याह करया, कर्जा ठाया, है, आज ती ना उतरया उनका। अरे छोड़ो बात ना, ठीक सै, आगे ना कहूंगी, थम राजी राजी रहो बस। बात ना, माँ, ये भी तेरे बात फर्क नहीं पड़ा, देख। बेरा के है? समझाना की चाह रही है। तू एकली कोनी माँ, हाँ। इस धरती पे घणी बूढ़ी है, जो एक 2-2 हजार रुपया सामान खातर बहुआं जीना हराम कर दे हैं। रोटी कोनी खाण दे चैन तै। उन सब खातर है या चीज। अगर वो सब बूढ़ी नू समझ ले, अगर इस कोथली तै किमें बिजली ना पड़े, छोरा लिया हुआ चाहिए, बहू का आ जा, 1000-2000 रुपया सामान के खर्च हो माँ? इतना खर्चा होना चाहिए। सै गलती। और किते तनु था, या बार बार मैं फोन करा करना है, फिर अगले दुखी हो गए कि कर्जा करके लिया हुआ है, के फायदा उस सामान का, और के फायदा उस इज्जत का? बेटा, थम थारी जगह ठीक सो, म्हारी गलती सै जो हम बहुआं ने परेशान करां हां। क्यों? बेटा की कमाई या ही म्हारे काम आवेगी, अगले की कमाई म्हारे के काम आई बेटा? बहुत सरासरी गलती कर रहे सां हम। अरे बेटा, आस पड़ोस में जाऊं सूं, उनकी एक दो बात सुण के ना, बस वो झूठी लोभ में बड़ जाऊं सूं मैं। हाँ, तो वा चीज है ना माँ, इब आगे ना करिए, देख, कह दे, तेरे पाँव पकड़ लूँ। ना बेटा, हैं? मेरे तै गलती हो रही है, अर इसी गलती कोई भी मत ना करियो बहुआं की साथ, जो सासू करैं सैं। हाँ, बस मैं सब नै याए कहूँगा भाई, जितनी भी काकी, ताई, दादी हैं, वो मत परेशान करो बहुआं नै 2-3 हजार रुपया सामान खातर, इतना खर्चा हो साल में करणा है। और ना कोई गलत शिक्षा दो। हाँ, अपणा बढ़िया रहो, जो हंस के ना अपणा खा लिया साथ बैठ के, चाहे सासू हो, बहू हो, प्यार प्रेम तै रहो, कोथली काथलियां पीछे मत लड़ाई मचाओ आपस में, किमे भी ना पड़े। देख, दो सूट मरे ना, पताशियां में, मिठाइयां में, तो अपणा जितना खर्चा उड़ै 1000-2000 और हो जाएगा। बढ़िया रहो, मिलजुल के रहो। जय हरियाणा, जय हरियाणवी। चैनल सब्सक्राइब कर लियो भाई।